सुहाग पिक्चर के क्राउड ह तो जबरदस्त दिखत हे, जगह जगह हाउसफुल चलत हे, मया दुलार खूब मिलत हे। 3 साल बाद अनुज शर्मा जी ह कम बैक करिस हे, बहुत मार दुलार दिस हे आप मन ला पिक्चर में, खाए हव आप मन। आगे अउ खाना चाहो कि हीरो बनना चाहो? नहीं, मतलब अनुज शर्मा जी से मार खाना ना सौभाग्य की बात है, ठीक है, आशीर्वाद है। अगर पहली पिक्चर में अनुज शर्मा जी से मार खा लेंव, मतलब मोर पूरा सिनेमा करियर चमक गे। जी जी। अब ए हा होगे संगवारी हो दूध भात, जेला आप मन जानत हव आरजे सिद्धार्थ। अब चलथन हमर छत्तीसगढ़ के, जे हर भाई लगातार गर्मी के दिन म संगवारी हो अक्सर करके मई के महीना रहिथे, लकलकात घाम म आप मन पिक्चर ला काबर रिलीज करथव? नहीं, ऐसे कोई बात नहीं है, कोई खास बात नहीं। वो समय हिंदी पिक्चर के प्रेशर थोड़ा कम रहथे। अच्छा। और मैं देखता हूँ कि कब हिंदी पिक्चर कम आथे, वही टाइम लगता है। अब जून में भी लगाता हूँ पिक्चर मैं, कई बार जनवरी में भी लगाया हूँ। जी। ये महीना में पिक्चर रहथे हिंदी के कम रहथे ना, बड़े पिक्चर नहीं आए, उसी टाइम पे लगाता हूँ। अच्छा जी संगवारी हो, जैसे कि आप मन बोलत रहो मोला कि जब भी आप मन सतीश जैन से मिलहू त लकर धकर पूछू। सन 2000 में आए रहिस हे मोर छइयां भुइयां, जेकर पार्ट 2 आप मन लेके आए हव, लेकिन अनुज शर्मा ला कास्ट काबर नहीं करे हो? नहीं, अनुज शर्मा कास्ट एकर सेती नहीं करे हंव कि ओमे वो जो कैरेक्टर रहिस हे कार्तिक के, वो कैरेक्टर कॉलेज स्टूडेंट रहिस हे। अच्छा। और आज अनुज शर्मा कॉलेज स्टूडेंट लगथे का बताओ? नहीं लगे ना, तो वो हिसाब से ओकर उम्र के हिसाब से नहीं ले। अच्छा, उम्र के हिसाब से संगवारी हो कास्टिंग ला हो। फिर सतीश जैन जी ला आप मन बोलथव कि कैरेक्टर चेंज कर देथे, इसे कहिके। 16 मई के आप मन के आवत हवे लकर धकर तड़ फड़ प्रभात टाकीज म छइयां भुइयां 3। प्रेशर हे, धुकुर धुकुर जी ह करत धन नहीं करत हे आप वो हर पिक्चर में करथे भाई, वो जैसे नहीं करही तो फिर मैं मेहनत नहीं करूँ ना। अच्छा। डर लगही तब तो मेहनत करूँ। छइयां भुइयां 3 म हमन ला तीन हीरो तीन हीरोइन देखे बर मिलही, जेमा के मन कुरैशी भी ह एमा हावे, लेकिन कहानी के स्टोरी ह बीच म हमन सुने हन अउ नहीं, वो सब पता चलही पिक्चर देखे के बाद। अच्छा। अब एमे तीन हीरोइन नहीं है, चार ठन हीरोइन है। ईशा है, दीक्षा है, इशिका है और ऋचा दीक्षित है। जी, चार झन है। चार हीरोइन है, तीन हीरो है। अच्छा, एक झन हा का है, दूध भात है का गा? अच्छा, तो 16 मई के तो आवत हवे सर आप मन के पिक्चर हा, और बहुत झन मन बोलथे आप मन जेकर ऊपर हाथ रख देहा, और जे पिक्चर ला बना देहा, वो पिक्चर हा सुपर डुपर हिट हो जाथे, का है सही? यहाँ बहुत सारे सितारा है और एक ठन टूटता सितारा, जेकर सामने ऐसे विश मांगू ना आप मन कि फिल्म हिट करवाना है सरकार, तो ओकर पास जाए बर पड़थे। तो आप मन समझ गए हो कि मैं कहाँ पहुँचे हूँ। 1 और 2 के हिट के बाद सुपर हिट छइयां भुइयां 3 के सेट में, सेट में नहीं, मतलब प्रमोशन करे बर। समझ रहे हो? नहीं, देखो, काय मैं ना गधा ला नहीं दौड़ा सकों रेस में। अच्छा। कतको चना खवाऊं। ओकर घोड़ा होना जरूरी है। अच्छा। है ना, घोड़ा ही रेस में दौड़ही। जी। जतका मन ला ले हो ना, वो सब घोड़ा है, दौड़ने वाला तगड़ा घोड़ा है, सब टैलेंटेड कलाकार हैं। और एक बात और है, जैसे कई झन कहते हैं कि आप जेला लेके बना देते हो पिक्चर, वो स्टार बन जाए। ओकर मैं कोयला ला हीरा नहीं बना सकूँ, हीरा ला ही चमका सकती हूँ। अच्छा, तो आप मन देखथन हमन लगातार अभी दीपक साहू बर बहुत कृपा बरसात हव। जनता मन के भी कहना है एक तरफा जात हव, का बोलना चाहो आप? ना, ऐसे कोई बात नहीं है, दीपक के ऊपर एक गलत नहीं, मैं तो सबके, अनुज के साथ तीन-तीन सिल्वर जुबली पिक्चर करे हूँ। तीन-तीन सीन। हाँ, ओकर करण खान के साथ काम करे हूँ, अमलेश के साथ काम करे हूँ। जी जी, संगवारी हो, हाँ। मन के साथ दू पिक्चर कर डारे हूँ। ओ दे दादा, लकर धकर। नहीं गा? लकर धकर। तड़फड़। त संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हव, कल सतीश जैन जी हा ट्रेलर लॉन्च म पहुंचे रहिस हवे गुइया के जानकी के, जहाँ पे हमन आपसे मिलना चाहेन, लेकिन उतना भीड़ भाड़ म नहीं मिल पाएन। अमलेश नागेश ह काबर इवेंट होथे या कोई अवार्ड्स होथे त काबर नहीं आए सर? का ओला नेवता नहीं मिला का? नहीं, थोड़ा सा वो शर्मीला टाइप का आदमी है। अच्छा। ज़्यादा भीड़ भाड़ में जाना पसंद नहीं करते, तेकर सेती, और कोई बात नहीं है। नहीं, लेकिन जनता मन तो बोलथे, ओकर चाहने वाला मन कि अमलेश नागेश ला नेवता नहीं दय, इंडस्ट्री वाला मन पूछा ही नहीं कहिके। ओला तो बुलात रहिन, ओकर नाम ला बुलात रहिन, तो नेवता दिन होही तभे तो बुलात रहिन ना। हाँ, वो तो कल अनाउंसमेंट दिन भर होत रहिस हे नाम हा। तो फिर बुलाए रहिन होही तभे ना ओके अनाउंसमेंट करी भाई। हाँ, मोला अभी बीच में हाल ही खुद ज़्यादा भीड़ भाड़ में एती ओती जाना पसंद नहीं करे, और परेशान थे, घेर लेते पब्लिक, तो परेशान हो जाते हो। अच्छा। वो ले शुरू हो गए, मैं एक टाइम पे भी ओकरे वही समस्या देखे हुए। हालांकि जाए सब जगह प्रमोशन में, लेकिन बहुत परेशान हो जाए, भीड़ देख के थोड़ा परेशान हो जाते हैं। अच्छा, तो संगवारी हो, अब ए हा हो गे दूध भात, अउ मोला लगथे आप मन ला भैया हो, आप मन के सवाल के जवाब मिल गए होही। बहुत झन मन कमेंट करके बोलत रहा, बाकी आप मन के अउ कोई भी सवाल जवाब होही एक तरफ हे विलन और एक तरफ हे जेला आप मन जानत हो, छत्तीसगढ़ में लगातार फिल्म इंडस्ट्री में हिट और फ्लॉप दोनों फिल्म देत आथे। कैसे सर? ये सही बात है। जी, तो आप मन ला मिलबो सर 16 मई के लकर धकर। और मोर सवाल हा पिक्चर देखे के बाद रथे सर। हाँ। का हे बिना पिक्चर देखे मैं रिव्यू नहीं करब, का हे बहुत झन मन ऐसे यूट्यूबर हे बिना पिक्चर देखे रिव्यू कर देथे, आंय ला बांय बोल देथे। का बोलना चाहू आप मन यूट्यूबर मन जे मन बिना पिक्चर देखे रिव्यू कर देथे? अब सबके अपन अपन तरीका रथे, सबके अपन अपन स्टाइल है काम करे के। जी। तो स्टाइल मुझे ज़्यादा पसंद है भाई। अच्छा, मोर स्टाइल ज़्यादा पसंद है जी। धड़फड़ वाले। अच्छा, ग्राउंड रिपोर्टिंग करत हन जी। तो आप मन के सवाल जवाब मिल गए और 16 तारीख के मैं ह लकर धकर पहुँचहूँ प्रभात टाकीज में और आप मन के सवाल जवाब होही तो नीचे में कमेंट कर दूहू दादा हो, इहाँ उहाँ के जात ले। जय जोहार सर, तड़फड़ छत्तीसगढ़।